संतेन तमाम मानाचा। वा, वा। राष्ट्रसंत जगद्गुरु सेवादास माऊली हे बंजारा समाजेरो धर्मगुरु वेताणी चलगो, तम हमारो जागृत महान संत जर विचार किदे सद्गुरु वेन चलगो। वा, वा। सद्गुरु सारखा असता पाठीराखा, मित्रांचा लेखा कोण करी। वा रे वा। जेरे सोबत सद्गुरु वे ऊ मनक्या कतेनी बी तरन जावच। जावच, जावच। सेवा भाया, तम हमारो सद्गुरु रे। हा। पण लोटायो कसे प्रकारे ती? वा। 3.5 हातेर गाडी। वा। बहुमाया सागरेर माई पडी। पडी, पडी। लगा हात काढ दे भार सेवा भाया। हा, बोला रो। पछ कना बोला रे तो। हा। या पे बोल रे ता केर भरोसे पर? हा, सेवा भाया। तम हमेन सेन मालम छ। वा। ई मायक दिखारोच। मायक। ई मायक दिसारोच। हा। ई वैर दिखारी। दिखारीच। हा। ई एकदम नाश वेवाळ। वा। नाश वेगी नी? हा। झिलकरेवाळ, हा। बाई लार झिलकरेन आये जको दी चव्हाण। हा। हे लोक वात कुछ नाही। वा, वा। रेडिओ वाळो एक चव्हाण। वा, वा। तीन चव्हाणच भळगे। हा, म्हणजे भाव किलो कुर काम छ। हा। हा, ये हम बोले वाले हैं, जरा बोले वाला। हा, चव्हाणे सहित तार धकरोच काय पण। हा, खूप जोरे चालू होतं। हा। तार धकतो येतो चव्हाणेर वात कर। वजी मार गुरु भाऊ बनव राजू महाराज। कारण हा, बरे गुरु भाई मारू बंकट गोवर्धन पवार इंद्रे समती 51 रुपया, PVTR tent Ranjani तांडा, इंद्रे समती 51 रुपया, भीमराव रामजी ए बापू समती सुद्धा 21 रुपया भेट दिनो, भेट दिल्याबद्दल धन्यवाद। कारण डॉक्टर शिवराम जाधव हे हमारे मामारे समती 51 रुपया भेट दिनो, भेट दिल्याबद्दल धन्यवाद। प्रफुल्ल अनिल चव्हाण इंद्रे समती सुद्धा 51 रुपया भेट दिनो, भेट दिल्याबद्दल धन्यवाद। तर कहा केरो तू महाराज, वा, वा। ई नाश वे जावच, ई वैर नाश वे जाय, वा। ई मनक्या सुद्धा एकदम नाश वेवाळोच। वेवाळोच। पण जे मनक्या मायरो जे श्वासोश्वास, वा, वा। जे जेरे मायरो श्वासोश्वास नी, हा। ऊ कनाही नाश हुयो कोनी महाराज। वा। मारे तो मराई नी, हा। पकडा का तो पकडाई नी, हा। देखा का तो दिखाई नी, वा, वा। आणि ऊ कना आवच, हा। कना जावच केनी मालम बी वेई नी। हा। आपण गोरमाटी समाजेर माई एक आपले साम रीत छ, प्रत्येक राज्येर माई छ। वा। जना मनक्यार मोठ मोठी क्रिया करन घर डिगरे, हा। एके मनक्यान हुप करता तो हमारे गणेश महाराज श्री केल शिकवाडी दे सारू। वा, वा। आणि ऊ मनक्या शिकवाडी माई एक अचूल वात नित्य नेम कच, काई कच। हा। घेरेन बेटी सभा रे, घेरेन बेटी सभा। वा। सभार माई बेटो गणगोतेरो लोर। हा। ना आवतू दिसायो, ना जावतू दिसायो, खेचन लेगो हात मोर। वा, वा। जेन चोर किया क सरजोर महाराज। वा रे वा। ये माता रे माईती, हा। ये याडी रे माईती जे आत्मा खिचन लेगो, हा। केनी दिखायो कोनी, दिखायो वाळो छेनी। वा, वा। अरे वो सद्गुरु ई वात के तो सेवा भाई तू काई किदो छी। हा। तारे कन अरे एके मोरेरो जीव बचाव सेवा भाई। वा, वा, वा। तर विचार करा, संतेर माई काही किंमत छ। हव। पशु पक्षीर ऊपर प्रेम करच। वा, वा। जीव जिनगाणीर ऊपर प्रेम करच। हव। सेवा भाया गावडीर सेवा किदो। वा। सेवा भाया गावडीर सेवा किदो। हव। सेवा भाया मोरेरो जीव बचायो। बचायो। सेवा भाया मुयो मरता जीवतो किदो। वा, वा। हे पशु पक्षीर ऊपर वर कीव करतो आवच। हव। पण आपण याडी बाप जन्म दिने येर ऊपर सुद्धा लोकून कीव छे महाराज। छेनी महाराज। बरेचसे लोकून कीव छेनी याडी। काही काही लोकून काही काही वाते मारी लाग जावच म्हणजे नेमकं। हवनी। काही काही वाते लाग जावच, काही काही वाते झोम जावच महाराज। हव। पण तम विचार करा, वा। जे पशु पक्षीर ऊपर कीव करच, हव। कोण संत केतू आवच, वा। आपण एक मनख्यार ऊपर मनख्यान कीव कोणती आरी? हवनी। काही काही वेळ आणि संकट जर दिठे महाराज, असे मनक्या मररेच। वा। लारे 2-3 महिनाती वर जर दिठे नी। हव। हकीकत केहेन पुरे नी, वेटर न्यूज कोई हमारा तेरी छच्या पर वाचे भी आजरो। वा, वा। नारनूरे कन एक गाम छ, गामेर माई एक मंदिर छ, मंदिरेन धोके सारू एक आयचरेर माई। हा। आयचरेर माई 50-60 लोक जारे ते। वा, वा। आणि आयचर एक खड्डार माई पलटी वेतानी जागेर ऊपर सात आठ लोक आजेर घातक महाराज। वो घाटेर माई मरण पडेच। वा। मनक्या कना मर जाय काई गॅरंटी छेनी। छेनी, छेनी। कुणसो दाडो कसो आव जाय, जीवन फुगा सरीको फटडकेशी फुट जावच। वा। चार दनेर जिंदगी छ, फक्त प्रेमेती बोलो। हा। काई करो तो? प्रेमेती बोलो। वा। जीवन एक डाव मळोच, पुन्हा मळे कोई गॅरंटी छेनी। छेई रे। वा। कारण सण भरेरो काई भरोसो छेई। वा। तर हमारे एक माता माऊली, हा। हमारे एक माता माऊली, वा। एके जागेर ऊपर महाराज, हा। एके गीदेर माईती की। वा, वा। हमारे एक छोरी, हा। एके जागेर ऊपर एके गीदेर माईती की। वा। आणि सुंदर असे विचाराने उ छोरी काई की? काई की? गीदेर माईती? काई की? उ छोरी काई की? वा। आणि वो गीदेर फक्त तमाम मर्म काढन देखा, वो गीदेर माईती उ छोरी समजातानी काई की महाराज। वा, वा, वा। उ छोरी समजातानी काई की? समजातानी काई की? वा। आणि उ जावतू जावतू केरीच। हा। पोहरण जाऊ। कुलसपती आपण देखा। हा। कारण चालू कार्यक्रमेर ऊपर उदय ये फक्त आपण विचार करा, ई बेटे जको पती कोनी, ये बी पती छ, हा। आणि तम बी पत्नी छो। छाया माई घालेरी पती छ। हाव नी। पती काई एकच नवनार थोडी छ। ये पती छ, हा। वो पत्नी छ। वा, वा। ये देव छ, हा, आणि वो बेटी जको देवी छ। देवी छ। हा। येंदूर माईत छ देव, देव बाजू देखेर छे। छेनी महाराज। देव आतच छ। हा। तुझ आहे तुझ पाशी। हा। आणि परी तू जागा चुकला। जागा चुकलासी। वा, वा। पतीर सेवा किदी कुण? सती सामकी याडी। वा, वा। पतीर सेवा किदी? सती सामकी याडी। सामकी याडी। वा, वा। सेवा किदी। हा, वा। कारण विश्वेर माई आबाळे हेट छ जत्रा गोरमाटी ओन याडी केन कच। मान लिदे याडी। आबाळे हेट छ जत्रा गोरमाटी ओन याडी कच। वा। आपणेन देवरेर छच्या पर मोठी याडी सरेर केरे कोनी महाराज। देवरेर छच्या पर। मोठी याडी सरेर केरे कोनी। मोठी याडी सदेर केनी। वा, वा। का केनी? हा। देवरेर छच्या दो फेरवा नंगाळ मागे तो कचोळी भरो नंगाळ घाले दिसतो। कशेर मोठी याडी केवा? मोठी याडी के। तारपेक्षा तो मासी याडी मोठी याडी केती। वा, वा, वा। विचार कर परली। हा, बरी। हा, शेजाणी शेजाणी अशी रेणू। वा। आणि वर्ग असो छी। हा। ई जे वर्ग छ नी। एक नंबर। ई वर्ग बिना अंगारे डबीरो सारी गाम सळगावत रे। तरी ई वर्ग। कु सळगावत मालम छ? हा, मालम छ नी। असो एक वर्ग छ। वा। बाई मनक्यारो वर्ग। हा। अंगारे डबी लागेनी। हा। अंगारे काढी लागेनी। टांडो सळगान एक नंबर। बगर अंगार, बगर डबीरो। आतेर कोनी केरो। आतेर छे, आपण तांडेर वात छे। हा, आपण तांडेरच का आपण? हा। ओवडी चले तो येतेर तांडेर का? हा। आपण काय बाजू दिला आहे? हा, ओवडी घेतो एवढी। एवढी घेतो ओवडी। आणि एवढीच सगळ्या। हा। पण सळगावत कसो? वा, वा। तम देखो नी। हा, वा। एखाद बाई हन वाटेन जारी विये। वा, वा। एखादीर घरे कुरभार वेगो विये, सासू बोडीरो जमरो कोनी विये। हा, वा। वो सासू बोडी काई कुरभार कर लीदी विये। वा। आणि ही सांभळ गी विये। हा, वा। आपण डोकरी डोकरा केते ते भीतेन कान रच करतानी। वा, वा, वा। लारेर काळेम डोकरी डोकरा क भीतेन कान रच। हा, वा। भीते आडमेती लोक लोकूर भला वाते जल्दी लक्ष जाव। वातेर सांभळतो वातेर। आची वातेर ऊपर कोई ध्यान दे। ध्यान देनी। वा, वा। भला वात के। हा। वो एके जागे पुराव संतेरो। वा, वा। सच कहूं तो, हा, मार ना दौड़े, वा, वा। आणि झूठ कहूं तो, हा, पैर ना छोड़े। वा, वा, वा। खरो बोले, हा, लोक मारेन आवच, वा। आणि लबाड बोले तो लोक पग सुद्धा छोडेनी। छोडे कोनी। जे वेळेर ऊपर, हा, आणि बाई माते टोकणो, वा। टोकणेर ऊपर एक कळशी, वा। कांकेम एक भरणी, हा। या हातेम एक छोरा, वा, वा। अतरा बोलो लेताणी जारी जे बाई, लारेर जारी जे तो बाई हाकारच। हा। ए शिला। हा महाराज। खूप। आज शिला येतो दबाय आपले। एक लपडा लायची काय? बगर शिला तांडो विये काय? बाई तो ऊच केरो छू। होतच बेटीच की तुझे। उदे। हा, तेर शिला कोनी बाई, हा। वो शिला केरो। हमार भाषाच बाई केरू। ए शिला। वा, वा। हुबर। हा। वही हुबर जाव। वा, वा। टोकणो, टोकणे कळशी, कांकेम एक भरणी, हातेम एक छोरा, अतरा बोजा पाडन हुबर जाव। हुबरा, हुबरा। आणि वंदर वाते बी अतरी फारसी रचनी। हा। उ केन कळच, केर बापेन कळच। वा। वंदून काय कान दिती ने गागावच काय कुचू। हा रे। आपण अतरा जोरेन बोलाचा तो एक एक मनक्यान आटायनी महाराज। महाराज, आटायनी। अतरा जोरेन बोले, आपण एक एक मनक्यान आटायनी। आटायनी, पट बेरो छु। जतरा जोरेन बोला, जतरा आटायनी। हा। तो वो वाते करतो कोण तम सांभळो कने आणि दुरेती लक्ष करो, खाली होत झालं। खाली इशारो चालच उंदरो। हाते राहणं। वातेन वळखलो। काई कच, इशारा बोलनोच महाराज उंदरो। अन भारी मस्त काय जो। हा। या, हा। मग तोनच केरी छू, तू केरी मत केस। वा, वा, वा। सतरी काय याडी असो? हा। काय केची? घणे छनी नायकेर घरे मायरो। ओ सतरी काय? ओ वसंत महाराजेर घरे काय कटकट चालू छे याडी। वा, वा, वा। पटत पटेनी सारी घरेरो अंगार लागोच। हा। तोनच केरी छू। तू केरी मत केस। वन केद, हा। वन जायद, हा। दुसरे गाई, ए फुफी। हुबर कच। हुबर। काय वेगो बेटा? हा। मग तोनच केरी छू, तू केरी मत केस। तुझी वन केद। असो कोसाती कोसा लोगु लगावत महाराज। वा, वा। पण तोनच केरी छू, तू केरी मत केरी मत केस। हा। पण 100 माटी मनक्या एके जागेर ऊपर जर आवगे माऊली, एखाद मनक्यार ऊपर जर अत्याचार किंवा दुःख वेगो, वो मनक्यान जर कोई एखादी इतर मनक्या कालर पकड लीधो, वा। वो बाजारे माई वात मनक्या लाताळी माटी मनक्या तांडेर माई केनी मत रे, आपणे माईरो मनक्या जोर इज्जत काढे। छेनी। छेनी। हा। इज्जतीरो सवाल छ महाराज। वा। पण भजन एक अशी चीज छ। वा। भजन सुद्धा आपणे ऊपर एक कपडा घालून समजन लागेल, इज्जत जर समजन लिधे, हा। तो भजन करणे मंगळवाणी, नरक जाणे चुकेना। वा, वा। वाणीर ऊपर लक्ष देपेक्षा कधीतरी शब्देर ऊपर लक्ष दा। दा। शब्द तमामेन कधीतरी तारण ले जाव, कारण की भजनेर मै तमामेन केतरे जाव छू। वा। सद्गुरुनाथ पकड मारो हात। सद्गुरुनाथ पकड मारो हात। सद्गुरुनाथ पकड मारो हात रे, लेजो मन तारे सोबत। वा, वा। पुरावा म कोनी केरो, कबीरदास महाराजेरो पुरावा छ महाराज। हा। सद्गुरु हात शिष्यरो पकडणू का शिष्य गुरु हात पकडणू? शिष्यरो हात गुरु पकडणू। एके जागे पुरावा छ। हा। सद्गुरु शिष्यर हात पकडणू वा। का शिष्य गुरु हात पकडणू? गुरु शिष्यर हात पकडन शिकवणू भा। साधारण एक नानक्या सो खाळ्यान पूर आरोच। वा, वा। खाळ्यान पूर आरोच। हा, वा। न पूरे कने रो एक वाट छ। वा। वो वाटेन गुरु शिष्य दोई जारेच। हा। नवल काही न करता करता वा। एकेमेकेर हात जर न पकडे, हा। पाणीर माई घसरण मनक्या पड जावच। पड, पड। पण सद्गुरु शिष्यर हात जर पकड लिधो, वा, वा। गळ्यात्रा पाणी माईन जरी गे महाराज, हा। तो लंघान ले जाव जोर कर नामेरो जप छ। नामे तरती, नामे उद्धरती, हा। नामे भूत भविष्य पळती। वा, वा। ई सद्गुरु हातेन ताकद छ। हा। पण मारो जीवडा लोखंडे समान, वा। सद्गुरु पारसेर खाण, हा। सत्येन भेळ ज्योतेर माई, ज्योतेन सोनो बण जावच। हा। ये तो गंज खाय खोय लोकर सोनो बणेनी। कशेन बणे? गंज खाय खोय लोकर सोनो बणेनी। बणेनी। पण शीतळ सोनो, लोह शीतळ लागच। वा, वा। जनाऊ सोनो बणच महाराज। हा। तिथं आपण कसो ही झल्ले जाया, वा। वो पारसेन लगाय काही, हा। केरी लगाय तरी ऊ सोनो बणेनी। हा। पण सद्गुरु कन जाय रे सारू काही लागत। वा। सद्गुरु कन जाय सारू काही लागत। वा। सद्गुरु कन जाय सारू। हा। पायाळी रो। चालो ऊ शिष्य महाराज। वा, वा। जे गुरु आज्ञार माई चालो, ऊ शिष्य। वोन गुरु चरित्र कळो। हाव रे। तीन प्रचिती तमाम केले जाणी। वा। शास्त्र प्रचिती, हा, गुरु प्रचिती, हा, आणि आत्मा प्रचिती। आत्मा प्रचिती। वा, वा। जे गुरु प्रचिती केले जा, गुरु प्रचिती काई वच? हा। जे शिष्य गुरुर वचनेम चालतो विये, गुरुर वातेन मानतो विये, वा, वोन गुरु प्रचिती। हा। काही लोक देखानी गुरु गुरु करते हिंडच। हा। गुरु गुरु करते हिंडच। वा। आणि गामेम गुरु आवगो तो ई पामणो निकळ जाव। निकळ, निकळ। वोन हटके गुरु फाटके चेला, हा, श्याम मिल्या और सुबे अकेला। हा। पण गुरुन मन भावेती, श्रद्धा भावेती, विश्वासेती जे लोक गुरुन वळखते विये, वा, वा, आणि ऊ सद्गुरु तारण ले जाव महाराज। ले जाव, ले जाव। सद्गुरु, हा, गुरुर वातेन कोण मानो? वा। श्रीराम प्रभु मानो। मानो, मानो। राम प्रभु गुरुर वचन पाळो। वा। राम प्रभु गुरुर वचन पाळो करता 14 वर्ष 27 दन महाराज वनवास भोगो। भोगो, भोगो। जेन गुरुर वचन कळो। वा, वा। गोपाल कृष्ण परमात्मा संदीपानेर वात मानो। हावा। कारण गोवर्धन पर्वत एके आंगळीर ऊपर वठायो। वठायो, वठायो। सद्गुरुर केनेर माई चाले। वा। छोरी सामका सती। हा। सद्गुरुर केनेर माई दत्त दत्त नामेर जप किदी। वा। लकडीर झेणीन दत्त बोलाई, बोलाई, सद्गुरुर माई ताकद छ। वा। वेळ वेगो काई साहेब?